हमर हायाबुसा पेट्रोल उरक गे दादा। क्या बोला तूने? हमर हायाबुसा पेट्रोल उरक गे दादा। त जय जोहार संगवारी हो, राम राम। स्वागत है आप सब मन के फिर से नए ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आज जात हन हमन ह गारंटी, एकदम खेत खार कमई चतरई के दिन एकदम गारंटी ल चालू कर दे। कैसे करबे, अब पैसा कमाना है तो गारंटी जाना पड़ेगा ना मेरे भाई। पैसा ही पैसा होगा। तो चलो संगवारी हो, चलथन, आप लोग मिलथन वही तरफ, काबर कि मैं ह पिछवा गे हूँ, सब निकल गए। A few minutes later. तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन गारंटी में, लेकिन अभी थोड़ा मैं पिछवा गया हूँ कहाँ, लेकिन सही टाइम में आहूँ, थोड़ा बैठे और आप मन ला एक झन से मिला दूँ, जो आप मन ह जानत घलो हो तब। नहीं। फिर देखो, तो ये हरे सैनित, एला तो आप मन जानते हो। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? ऊपर के चामलाल और ये हरे हमर गोदी के जगह, जेकर अपन ला खनना है। और ये पार पूरा पब्लिक मन हावे डहा, तब फिर थोड़ा बने रहो। अउ आथे हमर गैंग के, अउ आथे दू तीन झन आथे। तो अभी हमर खने के चालू हो गए है और मैं अभी बैठा हूँ काबर की माटी खेत। ये आगू वाला सैनित हरे, अउ बगल वाला भैया हरे, और ये हरे, और पूरा पब्लिक खनत हे, सब फेकैया मन बैठे मस्त बुड़ान के तीर में। तब लइका मन ला बेलन ला धर के आते हरी। ड्राम के हम संगवारी हो अभी हमन। अरे नहीं होय, खराब नहीं होना रे। अरे हो, अभी हमन जाथन खाना खाए बर घर, काबर कि मैं बासी वासी धर के नहीं लाहूँ, त फिर चलो चलथन, चलो। चलो। संगवारी हो, ये कर हवे हमर गाड़ी और हमन काम करत रहन वहाँ दे पंडाल गढ़े ते करब, त फिर अब चलथन घर, चलो। A few minutes later. तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए घर में, जस्ट हमर हायाबुसा भी है, देख सकत हो। क्या बोला तूने? हायाबुसा। झूठ बोलो, बार बार झूठ बोलो। त फिर हमन अब खाथन बासी वासी, तहाने जल्दी जल्दी से फिर से जाना पड़ही गारंटी। अभी सिर्फ बासी खाए के छुट्टी होवे, त फिर चलो। A few minutes later. तो संगवारी हो, अभी हमर खाना पीना हो गए है और हम जाथन फिर सब गारंटी। हमर हायाबुसा पेट्रोल उरक गे दादा। क्या बोला तूने? हमर हायाबुसा पेट्रोल उरक गे दादा। कैसे करबे, पैसा ऐसे नहीं है तो पेट्रोल तो नहीं डला सकत हम भी। कैसे करूँ, हम पैदल ही जाए लागे मोला। त फिर चलथन पैदल ही पैदल। तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? तो ये दुख काहे खत्म नहीं होता बे? तो चलो संगवारी हो, बने रहा ब्लॉग में, चलथन। तो संगवारी हो, कैसे करबे, अब हमार गाड़ी के तेल उरक गे, त हम पैदल पैदल जात हन रे दादा। और अभी पीछे तरफ से घाम आत हे, ये तरफ से अच्छा दिखे नहीं दिखे, पता नहीं। और हम ला जाना है अभी कम से कम 1 किलोमीटर दूरिहा है हमारे घर से, ये तो करा काम करत हन, देख रहा। तो संगवारी हो, घाम आत हे, कैसे करबे रे दादा। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? साइकिल है, लेकिन साइकिल में हवा नहीं, पंचर है। तो फिर चलो सीधा चलथन, मिलबो आप लोग से जाए के बाद में, और दिखात हूँ बुड़ान के नज़ारा ला फिर से, ओकर पहुँचबो फिर। तब तक के लिए राम राम, बने रहो ब्लॉग। संगवारी हो, अभी हमन पहुँच गए गारंटी में और आप ला दिखात हूँ ए तरफ के नज़ारा ला, खा पी के सब बैठे हैं। इधर ले अपन उतर के जाथन। अब एदे मैं ह कहा कैमरा ला वैसे पकड़ नहीं सका, ये पार चलथे गारंटी काम। खतरनाक ही रास्ता है। काम कंप्लीट हो गया था, ये फिनिशिंग करके देबे। ये बात लगभग थोड़ा चर्चा चलत हे सियान मन के, ते पर सुनत रहा, बात नहीं कर उनके। कांक्रीट है। ये नाली है। तो ये पथरा है, आधा लावे। वो तो कर दमकाबे तो आधा 75 लाख निकलेगा, हाँ रे मैं हाँ आदिवासी, हाँ रे मैं हाँ आदिवासी हाँ। आथे, आज से उद्घाटन करे चामलाल हा। हाँ। नया नया ज्वाइनिंग होए ओकर। हाँ। मैं क्या करूँ फिर, जॉब छोड़ दूँ? और अभी हमन लगने वाला हन फिर से अपन काम में। खा पी के हाँ। फिर काम चालू करत हन। A few minutes later. संगवारी हो, अभी मैं घर पहुंच गया हूँ। ले दे घामे घाम हाथ रेंगत रेंगत एकदम हालत खराब हो गए। अच्छा। एकदम हाथ गोड़ पूरा शरीर जले जैसे लग गए। तो थोड़ा सा हमन नहाथन धोथन, ओकर बाद सीधा मिलबो और आराम करे के बाद में। तब तक ले राम राम। हालत खराब हो गया आज तो पूरा।